ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग योगेन अंधारे के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह मन की बात कार्यक्रम म नारायणपुर के वैदराज हेमचंद मांझी अउ छत्तीसगढ़ के आकाशवाणी केंद्र ले प्रसारित होइया कार्यक्रम हमर हाथी हमर गोठ के करिन जिकर। प्रधानमंत्री ह काली देश भर के कतकोन विद्यार्थी मन ले करही परीक्षा पे चर्चा विषय म गोठबात, विद्यार्थी मन म भारी उत्साह। अउ रईपुर म खुलही पहली आयुर्वेद विश्वविद्यालय, शिक्षा मंत्री ह करिन घोषणा। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन कि ए महीना के 22 तारीख के अयोध्या म रामलला के प्राण प्रतिष्ठा ह देश के करोड़ों लोगन मन ल एक सूत्र म बांधे हे। आज आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म राष्ट्र ल संबोधित करत हुए श्री मोदी ह किहीन कि देश ह ए अवसर म सामूहिकता अउ एक अलग शक्ति देखिन, जेन ह विकसित भारत के संकल्प म प्रमुख आधार हे। प्रधानमंत्री ह किहीन कि जम्मो देश 22 जनवरी के संझा राम ज्योति के प्रज्वलित करिन अउ राम भजन गइन। भगवान राम के शासन ल भारतीय संविधान निर्माता मन बर प्रेरणा के स्रोत बतात श्री मोदी ह देव ले देश अउ राम ले राष्ट्र के अपन कथन ल उल्लेखित करिन। प्रधानमंत्री ह आयुष चिकित्सा पद्धति म चर्चा करत हुए नारायणपुर के वैदराज हेमचंद मांझी अउ अरुणाचल प्रदेश के हर्बल औद्योगिक विशेषज्ञ यानुंग जमोह लैगो के जिकर करिन। एमन ल पद्म सम्मान ले घोषणा करे गे हे। प्रधानमंत्री ह किहीन कि हेमचंद मांझी ल नारायणपुर म गरीब मरीज मन के सेवा करत लगभग पांच दशक ले जादा के समय होत हे। हमर देश म आयुर्वेद अउ हर्बल के दवई के जउन खजाना छिपे हे, ओकर संरक्षण बर सुश्री यानुंग अउ हेमचंद मांझी जइसन लोगन मन के बड़का भूमिका हे। उहें, प्रधानमंत्री ह मन की बात के माध्यम ले हमर हाथी हमर गोठ कार्यक्रम के घलोक उल्लेख करिन। ए कार्यक्रम छत्तीसगढ़ म आकाशवाणी के चार केंद्र अंबिकापुर, रायपुर, बिलासपुर अउ रायगढ़ ले रोज संझा प्रसारित होथे। प्रधानमंत्री ह किहीन कि सोशल मीडिया अउ इंटरनेट के दौर म घलोक रेडियो पूरा देश ल जोड़े बर एक सशक्त माध्यम हे। रेडियो के ताकत कतेक बदलाव ल ला सकत हे, एकर अनोखा मिसाल छत्तीसगढ़ म देखे बर मिलत हे। पाछू 7 बछर म इहां रेडियो म एक लोकप्रिय कार्यक्रम प्रसारित होवत हे, जेकर नांव ले हमर हाथी हमर गोठ, जेला छत्तीसगढ़ के जंगल अउ उंखर आजू-बाजू के रहवइया बड़ धियान ले कार्यक्रम ल सुनत हे। हमर हाथी हमर गोठ कार्यक्रम म बताय जाथे कि हाथी मन के झुंड जंगल के कति डहार ले गुजरत हे, एकर ले लोगन मन सावधान हो जथे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ल चिट्ठी लिख के अयोध्या धाम म श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम ले बने ढंग ले संपन्न होय बर छत्तीसगढ़ के मनखे मन डहार ले भावना बांटिन। मुख्यमंत्री ह अपन पाती म लिखे हे कि अयोध्या धाम ले दे गे संबोधन म प्रधानमंत्री ह माता सबरी के भक्ति अउ भावना, राम के आय के अगोरा म जेन ढंग ले अपन बात रखिस, ओहा प्रदेशवासी मन ल उत्साहित करे हे। मुख्यमंत्री ह अपन चिट्ठी म लिखे हे कि जम्मो देश अउ छत्तीसगढ़वासी अयोध्या म श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम के सफलतापूर्वक संपन्न होय ले खुश हवय। मुख्यमंत्री ह लिखे हे कि छत्तीसगढ़ भगवान राम के ममा घर आय। पूरा छत्तीसगढ़ म ए दिन रामोत्सव के रूप म मनाए गे हे। मुख्यमंत्री ह शिवरीनारायण अउ पूरा प्रदेश के भावना ल साझा करत लिखे हे कि प्रधानमंत्री ए सुघर शब्द ले सबरी धाम म रहोइया शिवरीनारायण के हजारों लोगन अउ करोड़ों छत्तीसगढ़वासी मन के संगे संग देश भर म रहोइया बनवासी मन ल गौरवान्वित करे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर म ए बछर पद्मश्री सम्मान ले चुने गे छत्तीसगढ़ के तीन हस्ती, नारायणपुर के वैदराज हेमचंद मांझी, रायगढ़ के कथक नर्तक रामलाल बरेठ अउ जशपुर के समाजसेवी जागेश्वर यादव ल सम्मान करिन। मुख्यमंत्री ओमन ल पद्मश्री ले सम्मानित करे जाय के केंद्र सरकार के ए निर्णय म शुभकामना दीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली 29 जनवरी के परीक्षा पे चर्चा कार्यक्रम म पढ़इया लइका मन ले गोठबात करही। केंद्रीय शिक्षा मंत्रालय डहार ले राखे गे कार्यक्रम म ए बछर परीक्षा पे चर्चा कार्यक्रम म 2 करोड़ 26 लाख ले जादा विद्यार्थी, अध्यापक अउ अभिभावक मन पंजीयन कराए हे। बछर 2022 म ए कार्यक्रम म 22,000 प्रतिभागी मन पंजीयन कराए रिहीन। मंत्रालय डहार ले केहे गे हे कि प्रधानमंत्री ए संग गोठबात करे अउ कार्यक्रम म भागीदारी बर लइका मन म भारी उत्साह हे। ए कार्यक्रम के सातवां संस्करण नई दिल्ली के भारत मंडपम ले आयोजित करे जाही। एमा लगभग 3000 प्रतिभागी मन प्रधानमंत्री ले सीधा गोठबात करही। परीक्षा पे चर्चा कार्यक्रम के सीधा प्रसारण दूरदर्शन के राष्ट्रीय चैनल, दूरदर्शन न्यूज, दूरदर्शन भारत, यूट्यूब अउ mygov.in के जरिया होही। एखर बर जिला पंचायत के मुख्य कार्यपालन अधिकारी, नगर निगम आयुक्त अउ जिला शिक्षा अधिकारी के बीच समन्वय स्थापित कर कार्यक्रम के प्रसार प्रसार करे जाही। प्रदेश के पहली आयुर्वेद विश्वविद्यालय राजधानी रायपुर म खुलही। शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल ह रायपुर के शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय म दो दिवसीय आयुर्वेद एलुमनी मीट स्वर्ण कुंभ के शुभारंभ करत ए घोषणा करिन। ए मौका म ओमन कॉलेज ले पढ़ लिख के निकले देश विदेश म सेवा देवत चिकित्सक मन के सम्मान घलोक करिन। शिक्षा मंत्री ह किहीन कि आयुर्वेद हमर जीवन के पद्धति के अंग हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ए बार फेर आयुर्वेद अउ आयुष ल बढ़ावा दे हे, जेकर बाद दुनिया म आयुर्वेद के एक अलग पहचान हे। कोरोना काल म आयुर्वेद काढ़ा अउ दवाई ह लाखों लोगन मन के जान बचाए हे। लोगन मन आयुर्वेद के प्रति जागरूकता लाए बर सुझाव घलोक अग्रवाल ह दे हे। उसलापुर अउ बिलासपुर के बीच रेल फ्लाईओवर के काम शुरू हो गे हे अउ ए लाइन म रेलगाड़ी चलना घलो शुरू हो गे हे। ए संबंध म रेल मंत्री अश्विनी वैष्णव ह अपन एक्स हैंडल म वीडियो शेयर करत ए माध्यम ल ओमन महत्वपूर्ण बताए हे। ए माध्यम ले ओमन लिखे हे कि छत्तीसगढ़ म रेलवे नेटवर्क म ए महत्वपूर्ण क्षमता जोड़ही। उहें, ए उपलब्धि बर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रेल मंत्री बर आभार जतइन। ए फ्लाईओवर के शुरू होए ले बिलासपुर यार्ड म रेलगाड़ी के क्रॉस होए के परेशानी खत्म हो जाही। ए फ्लाईओवर ले रेलगाड़ी के अवई जवई शुरू होए के बाद बिलासपुर ले कटनी डहार जवइया जम्मो रेलगाड़ी ए रद्दा ले बिना देरी करत उसलापुर होत कटनी डहार जाही। आकाशवाणी के समाचार सेवा प्रभाग रायपुर समेत अपन आने-आने क्षेत्रीय समाचार इकाई मन म पूर्णकालिक अनुबंध के आधार म संपादकीय, कार्यकारी अउ समाचार वाचक सह अनुवादक के रूप म नियुक्ति होए बर अनुभवी उम्मीदवार ले आवेदन आमंत्रित करत हे। एखर बर newsonair.gov.in vacancies म उपलब्ध हवे। आवेदन जमा करे के आखिरी तारीख 8 फरवरी हे। अनुबंध 2 बछर खातिर होही। आवेदन के आयु आवेदन जमा करे के आखिरी तिथि ले 58 बछर ले जादा नी होना चाही। आवेदन के तीर पत्रकारिता म स्नातकोत्तर के उपाधि या फेर स्नातकोत्तर डिप्लोमा के संगे संग कोनो समाचार संगठन म 3 बछर के कार्य करे के अनुभव जरूरी हे। अब थोकुन समाचार सार म। राजनांदगांव म काली ले महंत राजा सर्वेश्वर दास हॉकी टूर्नामेंट के रोमांच शुरू हो जाही। ए बखत देश भर ले जाने माने 24 टीम ए टूर्नामेंट म भाग लिही। विजेता टीम ल 5 किलो सोना के रजत अउ 5 लाख रुपया दे जाही। अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राज्य के उद्योगपति अउ व्यापारी मन ले उद्योग धंधा अउ व्यापार ले बढ़े रोजगार म स्थानीय निवासी मन ल प्राथमिकता दे के आह्वान करे हे। ए कार्यक्रम म उप मुख्यमंत्री अरुण साव, विजय शर्मा घलोक उपस्थित रिहिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह मन की बात कार्यक्रम म नारायणपुर के वैद्यराज हेमचंद मांझी अउ छत्तीसगढ़ के आकाशवाणी केंद्र ले प्रसारित होइया कार्यक्रम हमर हाथी हमर गोठ के करिन जिकर। प्रधानमंत्री ह काली देश भर के कतकोन विद्यार्थी मन ले करही परीक्षा पे चर्चा विषय म गोठबात। विद्यार्थी मन म भारी उत्साह। अउ रायपुर म खुलही पहली आयुर्वेद विश्वविद्यालय, शिक्षा मंत्री ह करिन घोषणा। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।